रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। घरवा के लोग सभे जान गइल बाटे, ओही घरिया से माई मारत बाटे, ओही घरिया से माई मारत बाटे। घरवा के लोग सभे जान गइल बाटे, ओही घरिया से माई मारत बाटे। लगता कि जान अब हो जाई जुदाई, छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई। ए जान हो छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई, अब न बात होखे पाई, अब न बात होखे पाई। बात करत मेरा ते भौज देख ले, जाए के भैया से फटे कह दे। जा सुनना बात करत मेरा ते भौज देख ले, जाए के भैया से फटे कह दे। कतना पिटाइल बानी कैसे बताई, छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई। ए जान हो छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई, अब न बात होखे पाई, अब न बात होखे पाई। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डरे करे जा हमार करे धक धक हो, कुछ दिन बच के रही सुना दीपक हो, कुछ दिन बच के रही सुना दीपक हो। डरे करे जा हमार करे धक धक हो, कुछ दिन बच के रही अभिषेक दीपक हो। तोहरो नंबरवा सूरज गइल बा चिन्हाई, छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई, होखे पाई। छीन ले बाटे मोबाइल भाई, अब न बात होखे पाई। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।